घणी सुन राखी तेरी, निकल बाहर, निकल। अरे तो के बात होगी? बात भी ना हुई, तू पी के बड़ किस तरह गया मेरे कमरे में? तो यार दोस्तां ने प्या दी, पहली बार पी है। यार दोस्त गोबर खुआवेंगे, खा लेगा? कोई बात नहीं, गलती। मैं न्यू कहूँ हूँ, सफाई देने की जरूरत कोना रे, गलती कोना, निकल जा इस घर तै। यार, और डेढ़ बातां खातर घर तै काढ्या करें? या और बात लागे तने, और के करेगा इस तै बत्ती? देख, पहली गलती हर इंसान की माफ होया करे। ना, जे या गलती माफ कर दी ना, कल ने फेर करेगा या गलती, रोज पी के आवैगा फेर तू, फेर सिर पर का नाचेगा। अरे इतना कर सकूं हूँ मैं, प्रोग्राम में जाण की टाल कर दूंगा। हाँ, या काम सही सै, प्रोग्राम में जाण की टाल कर दोगे, पर दारू पीण की टाल नहीं होवे थारे तै। यार इतनी सी बात सै, इस बात का तन्ने ओड मुकदमा बना दिया। तन्ने लागे सै इतनी बात, मेरी खातर कोना या। के बात होगी, क्यां तै लड़न लाग? मैं देख इसका मुंह सूंघी, दारू पी के आ रहा है रात ने। माँ, आगी कसम खुआ के यार दोस्तां ने प्या दी। मेरी कसम मत ना खावे। सहज बोल ले एक तो। कानां म्ह क्यों लिकड़ना है री फिर? अच्छा, कानां म्ह के भी मैं ही निकलूं हूँ, अपनी गलती मत बताइए। तो भाई क्यां तै पी के आया है, तन्ने न्यू बेरा अक इस बात पर रोला होगा घर में। माँ न्यू कहवे है, यार दोस्तां ने प्या दी, यार दोस्त तो इस तै गू खुआवेंगे, खा लेगा के? यो न्यू बता दे ना मन्ने। माँ, न्यू कह थोड़ी मुंह संभाल के बात कर ले तू। सही संभाल रख्या मैंने तो मुंह, थम संभाल लो खुद ने। डट जा, आराम तै बात कर ले, भी होश में भी है, किमे बोलेगी ना, वो भी ना समझ में। सारा होश में है माँ, इसने न्यू क्यूकर बेरा अक मेरी कसम खुआई थी, किसकी कसम खुआई थी? माँ, मेरी बात सुन ले, यो इस घर में मन्ने दिखना नहीं चाहिए। जा। बेटी, कोई बात कोनी, मैं समझा दूंगी इसने, आगे ना करेगा इसी गलती। माँ, इब तन्ने यो ठीक ठाक दिख रहा है ना, ज्यां तै कहवे है तू, नहीं रात ने देखती ना इसने, बोल्या भी ना जा रहा था माँ इसते, के बोल्या अर के निकला है मुंह म्ह ती। जिंदगी में पहली बार घूंट ली थी, उस बात का इतना मुकदमा बनाया। तो इसे बात का तो रोला सै, पी क्यां खातर है? पहली बार भी शुरुआत भी क्यों करी? क्यों लोगां ने तमाशा दिखाण लाग रही? आगे ना पीवेगा, डट जा माड़ी, तू भी झाल डाट ले। के झाल डाट लूं माँ? तू सपोर्ट लेवेगी तो कल फेर ना पीवेगा यो। ए मैं सपोर्ट ना लेती, मैं न्यू कहूँ इन्ने समझा देंगे, आगे ना करेगा। अरे पहले कदे पी थी ने? समझा दे ना इन्ने, सर पे बैठा ले इसने, सर पर के नाचेगा ना, जब बेरा लागेगा तने, उजड़वा दे मेरा घर ने माँ। तू तो सबने एक लाठी हाक रही है। तो के कहूँ, सच्ची कहूँ हूँ, दुख तो मैंने पाया। बात भी ना है, पहली बार यो पी के आया है, प्या दी होगी यार दोस्तां ने। ना। समझा देंगे इबे। बड्डी बात कोनी माँ, एक काम कर, तू ल्याके दे दिया कर इसते, रोज पी लिया करेगा। मेरा घेंट में गूठा दे दे, दारू के पी ली मैंने तो। हाँ तो मार दूंगी, मेरा बस ना चलता, नहीं मैं मार भी देती अब तक। या ना काबू में आणी भाई। मेरी बात सुन ले माँ, आज हो गया जो हो गया, आइंदा जे दारू पी के आ गया ना, मैं इस घर में नहीं बड़न दूंगी। तो या बात समझाने की कोशिश करने लग रहा, पर तेरे पल्ले भी तो पड़े। कोड भर के हम या बात कहने लाग रहे हाँ, पर ना चै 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 अपनी ये गान लाग रही है। तू ही बिगाड़्या माँ इसने, ले ले सपोर्ट इसकी, बताऊंगी फिर। मन्ने ही बिगाड़ दिया यो, ओड़ जोड़ करके दे दिया होगा तेरे ती। यो लुगाई की ल्या दी, जिंजाल ल्या दी तन्ने तो। तो भाई क्यां तै पी के आया है, तन्ने शर्म आवे है? माँ कौन सी कसम खा रखी थी? अरे एक आधा प्रोग्राम में मुंह लगा लियो तो के बात होगी? न्यू ऐसा सजादत पड़्या करे, लड़े तो या सही है तेरी गेल। आज एक दिन पी है, फिर दो दिन पियोगा, फिर आदत पड़ जाएगा। हाँ, इसी तावली आदत थोड़ी पड़्या करे। अरे इसे यार दोस्तां धोरे बैठ्या ही क्यों करे, जो तन्ने दारू प्यावे? ठीक सै माँ, कोन्या पीवां आज पाछे। जा नहा धो ले माड़ा हा, सड़न लाग रहा। भाई तन्ने हरीश तै 10,000 रुपये दिए थे, वे कद लेवेगा? दे देगा माँ, न्यू तो दो एक महीना खातर दे दे, दो महीने तो लेण दे, अक पहले ही टोक दूं उसने। भाई तेरे ना याद हो ने तो चौथा महीना चाल रहा है उन चीजां ने। यार दोस्ती में कितना क मरेगा और माँ ने कितने दिन पागल बनावेगा? तो माँ दे देगा, 10,000 रुपया की बात सै, के बात होगी? और सारी हाण काम आओ, आधी रात ने फोन कर दूं ना, तैयार खड़्या पावे है। 10,000 रुपये तू न्यू सोच रहा है, जणो 1 रुपया हो। इब तू के करके मानेगी, क्यों गेल पड़ रही है मेरे, न्यू बता दे। ठीक सै, तू न्यू बता, वो चित्र उसमें ऑफिस में लड़ाई हुई थी, उस छोरे का के रह्या? कौन सा का? वो तू बतावा था कि हाँ भाई पी के ना आ गया था और लड़ाई लड़ुई हो गई थी। ए माँ, हो जाया करे एक आधी को। ये फोन भी नुए बाजे जा सै तेरे 24 घंटे, इन फोनां में बेरा नी के आ रहा सै, के ना आ रहा यार, मन्ने तो। पूनम का फोन आ गया, के बात? अच्छा। हाँ बेबे। भाई राम राम। राम राम। माँ कड़े है? माँ आड़े है, के हो गया? किमे ना, माँ तै बात करवा। माँ तै बात करा? किमे उदास सी लगी, के बात होगी? भाई तो करवा ना माँ तै बात। ए, बात तो बता दे, माँ तै बात करा दूंगा। तो मेरा पहले ही दिमाग खराब हो रहा है, ऊपर तै तू करण लग रहा है। ले, ये पूछ लिया तो मैं भी दिमाग खराब करूं, बता तो दे। तो तू माँ तै पूछ लिए। बात तो कर लेने दे। माँ राम राम। राम राम बेटी। माँ, मेरा जीणा दुखी हो रहा है इस घर में, मन्ने ना रहणा अड़े। तो तू उदास क्यां तै हो रही है बेटा, किमे बात तो बतावेगी जद बेरा पाटेगा। माँ, तेरा बटेऊ मेरे रोज मारे, डेली दारू पी पी के आवे है। रोज मारे है? इतनी हिम्मत? हाँ, मन्ने तो तेरे ते नू ही ना बताई, मखा बेफालतू में टेंशन करेगी, पर पाणी सर के ऊपर ते जाण लाग रहा माँ। तो बेटा, अगर तू पहले बता देवे अर नहीं या बात, तो पहले हाथ उठना बंद हो जावे उसका, पर ना, तू भी तो दाबे राखे से बातां ने। हाँ तो माँ, इब बता दी ना थारे ती, इब कर ल्यो के करणा है। चिंता ना करें, मैं आई और मैं बताऊंगी उनने के करना है, के ना करना। हाँ माँ। कुकर हाथ ठाया करे छोरी के ऊपर। के तो तू आ जा, नहीं फिर मैं झोला झंडी ठा के आऊंगी। तू चिंता ना करे बेटा, मैं आऊंगी, मैं बताऊंगी उनने, जब उनकी पूरे गांव में तो रैली काढूंगी। ठीक से माँ, आजा जी। हाँ, मैं इब आई, देख तू। ठीक से। चल रे छोरा। के बात होगी? मार दूंगी, मर जाऊंगी, तो सारी हाण के महाभारत देखे जाया करे के? भाई, महाभारत मैं ना देखती, महाभारत तो छोरी गेल्या हो रही से उड़े। तो के बात होगी माँ, किमे बताओगी जब बेरा पाटेगा? बात भाई या होई से, रोज दारू पी के आवे अर छोरी के मारे है। दारू पी के? हाँ। ना माँ, राज तो दारू दूरू पिया ना करदा। पीवे से, जद छोरी का फोन आया, झूठ बोल रहा से वा। एक काम कर भाई, मैं जाऊँ हूँ, तन्ने कोनी चालना। तू पागल हो ली के माँ? बोले मैं जाऊँ, छोटी छोटी बात पे पूंछड़ा ठा के पे गिरा चाल दी, कोई बात से? वो छोरी ने ओड़े कटवा दूं, मरवा दूं, जब तो खुश रहेगा तू। तो माँ, छोरी ने समझाया करें, मेरे ले लेके क्यों बिगाड़न लाग रही है तू उसने? अर जब एक आधी किते पार्टी वार्टी में दो पैग मार लिया तो के फांसी आएगी? तो भाई एक काम कर ने, तू भी पी ले और गेल्या उस बटेऊ ने बिठा ले, ठेका खोल ले दारू का। मन्ने तो आदत है कोना, कदे करे कोनी ये काम। फिर नू देखे ना वो करण लाग, उन्हें शर्म कोनी आंदी के? काल ने बालक भी होवेंगे, वे भी पालने से, के शिक्षा देवेंगे अपने बालकां ने वे? तो कोई बात नहीं, ताती क्यों होवे है यार, तन्ने जाण की कोई जरूरत ना, मैं चले जाऊंगा। राजी? हाँ ठीक से, तो चला जा, नहीं फिर मन्ने जाणा पड़ेगा। इब्बे जाऊं के फिर, क्यों छो में होगी तू? अरे वो छोरी उड़े मरण ने हो रही से कती। कोन्या मरदी माँ, तने बेरा कोन्या उसका पूनम गेल्या टूटरा का। खामखा इतनी की बात होगी ना, ओड बड्डी बना के बता देगी उसने। भाई, तू तो शुरू ते छोरी के खिलाफ से, तेरी तो कदे ना आड़े बनी, और जब वो ब्याह दी, ना ओड़े बने। मन्ने तो किते ना मैं उसके तीर बरछी मारे आड़े, मेरे सिर पे क्यों चढ़ रही है ये? भाई, मैं किसे के सिर पर ना चढ़दी, समझ में आई बात? तेरे ते जितना कहे ना उतना काम कर ले। लक्षण तो इसे हो रहे हैं, जणू जांदे माणस मार दूं, मोड़ काट दूं किसे ने। ना ठीक से। कर ले आराम तू, मैं हमने चला मरवा दे तू। मैं चला जाऊंगा। अरे ठीक से, फिर जा उठ के नाड़ते। जा उठ के। लेटण भी कोन देवे के दो घड़ी। मन्ने ना देख। मेरा सिर दुखण लाग्या करड़ा, चला जा अड़ते तू। इसा हो रहा है इसका तो कि एकदम मार देर से काट दे किसे ने। के बात होगी? के बात हो थी यार, दिमाग खराब कर रखा खामखा। उस छोरी ने मेरे ऊपर ते मार रही इसी है। उसका तो रोज का काम हो गया। के रोज का? मेर ले लेके खो दी वा छोरी कती। हाँ तो समझाओ ना माँ ने, अक मेर ना लेवे, वा अपना घरा है, सही है, अपने हिसाब से चाल लेगी बस। मेरी तू सुन ले, माँ तो जब सुनेगी। मैं तो सुनो ही हूँ, बताओ के बात ना मानी? अरे फिर बात ना मानती माँ, दाऊं डाल के देख लिया यार मन्ने। कोई ना, मैं कर लूंगी बात। कर तो लेगी बात, नू कह, तू चाहे तो मत जाएंगी ना, तो तू जा पूनम कह। ओ बटेऊ ने एक दो पैग पैग मार लिया, किते पार्टी वार्टी में जा रहा होगा ना, तो दारू पीनी थोड़ी दिखे है। आज ती ना मुंह लाई उसने। फिर तो गलत ही है, जे दारू पी है तो। ले, मान ली तन्ने बात, बोले सारी मानू मैं। एक आधी बार पार्टी में मैं भी पी के आ जाऊँ ऑफिस में, तो तन्ने माँ के कदे ना बताई। हाँ, तो सारे एक से थोड़ी होया करें। मेरी आप बात मान लो, और कदे कदा पी का हो तो मैं भी तो समझूं। तो या बात उस छोरी ने कौन समझावे? ब्याह दी, थ्या दी, इतना तो समझना चाहिए। और मर्द बीर में किसके ना होंदी काका काका मेरे यार, दो कासण हो गए तो घर में खुड़के भी गए। हाँ, तो फिर जान की भी जरूरत ना है, फोन करके समझा दियो और उस छोरी ते बात कर लियो। मेरा ऐसा ही सभा है, हमारे उस तो बात होगी, खामखा फिर जाना पड़ेगा मने। एक बहू कह देगा, आ जा। बटेऊ तो बात कर लियो। तू वहाँ कर लिया बात, ठीक से। बटेऊ ते। और के बात पीण चरण की बात मैं करूंगी, हैं? पीण चरण की ना करिए, वो राजी खुशी की पूछ लिए, बात बात में पूछ लिए। मेरे पे फिर कहे भी ना रहा ना जाओ। और रही माँ की बात, जब पूछन दोनों कह दिए, जा आया हो। ठीक से, कह दूंगी। और न्यू कर, दो कप चाय के बना के दिया, तो कि मैं प्लान जणो बाल मार रहा उसका। फिर हम भी पियोगे के? मैं ना पींदा। हाय पूनम, बेटी मैं घेर का सारा काम कर आई, अर तने इतनी बुआरी भी ना काढ रखी। कोना खड़ा माँ, घेर का कर का ही है ना, घर का भी कर ले। क्यां तै, न्यू क्यां तै बोल रहा है? न्यू भी ना बोलूं, तेरे बेटा का कारनामा देखा कोना? तो फिर उसने गलती मान तो ली, और फिर भी मान ले उन्ने गलती कर दी, तो इब तू काम छोड़ देगी? सही बात सै, माणस मार दो और फिर गलती मान लो, कर दो माफ ना। या तो किमे बात कोनी। बात ए सै मेरी ओड़ की तो, कोन्या हाथ लगाऊं, नौकरानी कोन्या इस घर की, बहू हूँ। या ही मैं समझाऊं हूँ, बहू है तू इस घर की, और बहू का फर्ज हो है घर का काम करणा। तो तेरे बेटा का भी किमे फर्ज होगा माँ? उसते भी उसके फर्ज बता, मेरे एकली के सिर पे मत ना चढ़े। उसने तो अपणे सारे फर्ज बेरा है, गलती हो भी जाया करे माणस पे, फिर न्यू नी तोड़या करे उसने। तो फिर इंसान तै सबक सिखाणा भी जरूरी होया करे माँ। जब सबक ना सिखाया जावेगा ना, कल इंसान फिर गलती करेगा। फिर तू न्यू सिखाओगी के सबक उसने? मेरा तो यो ही तरीका सै। ये न्यू करे तो जब दूनी गलती करण लग गया, फिर के करेगी? तो मैं बैग ठा के अपणे घरां जाती रहूंगी, जब ढूंढ के ताला लागेगा ना, आपे समझ जाएगा। तू कित की बात कित ले जा है पूनम? ओड़ तो गलती भी ना कर राखी। माँ, मेरे तै लेक्चर मत ना देवे, जे समझाणा है ना अपणे बेटे ने समझा। समझा दिया मन्ने वो भी। तो मेरे पे काम ना होवे, साफ सीधी बात सै या। अब तेरे समझ में आ गई हो तो बढ़िया है, और ना आई हो तो कर किमे करणा है जो। ठीक सै, तू लड़ाई ना करे, जो काम का ये रोला है ना, तो मैं कर लूंगी। तेरा छोह ढीला हो ले, जब कर लिए तू। घणी शरीफ बन के मत ना दिखाओ माँ, जाणू मैं तने भी अच्छी ढाल। कोई बात ना, जा तू किमे कर ले आराम। कर राख्या है काम कुम, सोऊंगी मैं तो आराम ती। मेरे ना के दिमाग में बड़ रहा है इसके, जब कह दी गलती ना हो, गलती ना हो। आई, तेरी सासू ठीक सै के? सब बढ़िया है माँ। अच्छा, फिर तू नू बता मन्ने, तू अड्डे पे तै पैदल क्यां तै आई? तो फिर के करूँ, भाई कन फोन करया था, उसने तो ठाया कोनी। अच्छा। कौन है? ये पीछे बेड़ी लाग रही सै। और माँ, मैं भी जाऊंगी फिर। ना, बालक डर के भाज, न्यू कहूंगे कि मारण आई है म्हारे। मैं भी बेर तोड़ लूंगी माँ। पागल हो रही सै के? देख। ये तो जा रहे हैं। तोड़ लिया के बेर? बोझ भर भर के लेके जावे हैं रोज की रोज। आधे के तो खांसी भी होगी। इनके माँ बाप हमने उलाहने देवे के धमकाते क्यां तै कोनी। मेरी खातर तो कदे ना भेजा माँ तने। हाँ ही, बेर भी उड़े बेचूं मैं। के हो रहा है? तने बेरा है ना, मन्ने अच्छे लागे हैं। फिर अच्छे लागे तो बेटा उड़े भी खरीद के खा सके है। ए माँ, बाजार के अच्छे कोनी लागते। ठीक सै बेटा, कोई बात ना, आगे तै बेच दिया करूंगी। आगे तै के? पूनम भाई। भाई राम राम। राम राम, कुट पर आई है? बस इब्बे आई हूँ, चाय पी है। एकली आ रही, रिश्तेदार भी आया है? एकली आई हूँ। ये फिर क्यों दुखी हुई? मैं तेरा फोन कर देंदी, मैं ले आंदा। फोन देखा है अपना? फोन करया था के? 10 बार फोन कर लिया, तो ठावे जब ना। ये साइलेंट होगा। सही बात है, साइलेंट ही पावेगा हमारे नाम का तो। काम में ऐसा है, ऑफिस में साइलेंट करके रहना पड़ा है। तो भाई एक बात बता, तू क्यां तै इसने फूक्या करे साइलेंट? खोल लिया कर इसने। मैं उड़े कंपनी में रहूं तो उड़े लॉकर में धरवा दे हैं, फोन रखना अलाउड ना है। चाहे माणस मर जाओ, वे तो फोन धरवावेंगे। तो फिर एक काम करवा लो, जो तो मेरे पे काम करवा लो, तो फोन उठवा लो। घरां बैठ जाऊं जब राजी है। थम लड़ लो पहला, नू ना कोई आया है घर में, उससे पूछ ले किमे हाल चाल। ए फिर उल्टी बात मारे है, बेरा थी सारा है। तन्ने भी जाणू मैं, रहण दे। माँ छोड़े ना, नू तो भाभी कित जा रही है? तेरी भाभी घेर कान जा रही है बेटा। अच्छा, के करे है? अरे वे लाकड़ी लुकड़ी तोड़न जा रही है। एक काम करिए, भेज दिए उसने एक बार, तो जावेगा तू दुकान पे, के खावेगी नू बता दे भाई। के हो गया, आपे ना आ जाएगी वा। इब उन जाओ, बुला के ले आओ। ठीक सै, आ जाएगी। कसूता कसी छोरा है भाई यो तो। ठीक सै ना माँ, आ जाएगी, अब लाकड़ी लेण गई है तो भाई चॉकलेट लिया होगा मेरी खातर। अच्छी जीभ डंक मारे तेरी, देखा दे लागी न मन शुरू होगी। हाँ तो। चाय ले लिया, असल में दो बोट होगी, थारी माननी पड़ेगी, मैं क्या करूँ? तो दुकान नजदीक है अड़े। यो मानना कोन्या, यो पिट छित का मानण आला सै। रहण दे। शुरू तै पिटे सै असल में तो। इब तो आया हूँ आंधे मेरे गेल पड़ गई। ए माँ, ये दो जोड़े हाथ, मैं तो घेर में चला जाऊंगा, उसने बुला ल्याऊंगा और तेरे खातर चॉकलेट भी ले आऊंगा। ठीक सै, फिर चला जा, इब सुणावे किसने सै? हाँ तो जान लाग रहा, गेल पड़ जाएगी जिब्बे, है ना? चाय तो पी जाता भाई, ना बनाई के? अच्छा नू बता, इब तो बटेऊ ठीक रहा है ना? ठीक है माँ, ठीक तो के है, बाकी चल रहा है काम। ये ठीक सै, गाड़ी धकानी सै, और के करना है? हाँ, लाग रहे हैं धक्के, देखो कितना एक दिन लग जाएंगे। अच्छी बात है, चल भीतर चल लांगे, आजा। ओए ना रही मूली तो ले जाऊं, बना लिए भुजी भाजी। कितनी आन में आया। माए। हाँ? तू अड़ा लाग रही है, फिर पूनम कड़ा है? पूनम तो बेटा गाम गई। गाम गई? बिन बताई? भाई, बता के तो वा मन्ने भी ना गई। फेर ले चली गई तो आ जाएगी चार पांच दिन में। मेरे ती भी तेरी चाची ए बतावै थी। यो के मतलब होया माँ, बिन बताई गई? रे, इतनी तेज तेज ना बोलै। चल घरां चाल, उड़ै बैठ के बात करांगे। घरां चाल? चल, मैं आऊँ हूँ। मैं बताऊंगा उसने मैं। दिमाग खराब कर रख्या कती। क्यां तै छोह में आ रहा है? छोह में ना हूँ माँ। क्यों, के बात होगी? गाम में तो गई होगी, के किते और गई है? वो तो म्हारा मुंह तो माथा फूक के जा सकै है ना। कोई बात कोनी, उसमें दिमाग था, उसने बरत लिया। आ जाएगी चार पांच दिन में, ऊं भी कई दिन हो रहे थे उन्हें जाई। जाण भी को नाटै कोनी, अर कहती ना घाल ल्याऊंता। तो इब के करां, जब बिना बताई गई तो? बेरा ना उसकै के मन में आ रही है, अर घर में जाके बेरा ना के एक की दो लगा के बोल बतावैगी वा। किमे मन में ना आ रही, कई दिन हो लिए चिड़चिड़ी हो रही थी। हांड आवैगी ना, उसका भी और सा मन हो जाएगा। तन्ने सिर पर बैठा रखी है, सीधी बात सै या। मैं पिसगी थारे बीच में, वा कहे यो सिर पे बैठा रखा है, तू कहो वा सिर पे बैठा रखी है, मन्ने मार द्यो तुम। मैं कोई बेतुकी बात करूँ हूँ, अक बेमतलब का काम करूँ कोई? तो फिर के करूँ, का सिर फोड़ दूँ? पूरे दिन ऑफिस में कमाई जाओ, काले बळद के ज्यूं, अर उरै आके अणकी चिक चिक शुरू। हाँ तो इब जा रही है ना, इब सांस ले ले चार पांच दिन, तेरा भी जी ना लगता उस बिना। सुबह का ब्रेकफास्ट कौन बनावेगा? कपड़ा प्रेस कौन करेगा? कौन पानी ताता करेगा? ब्याह तै पहले कौन करया करता? जब भी मैं करती होंगी। उसकै आगे आके सारे काम करे है ना, जब उसकी जात खराब हो रही है। इब वा जा रही ना, ये तो मन्ने करने ही पड़ेंगे। अरे इतनी चिंता है तो थोड़ा बहुत सहारा लवा दिया करे। माँ, घणे काम हो जाए ऑफिस के, तू मेरा दिमाग खराब मन्ने करे। मैं फिर तन्ने या ही कहूँ हूँ, ऑफिस में तै आया है, हारया थक्या, आराम कर ले। यार, साला इस जन्म में तो आराम सै कोनी। चाय बना दूं के? चाय भी ना पीवे छोह में। बना दे दो कप है, मीठा कम गेरिए। दो कप? ये भी अच्छा है। वाह बहू वाह, तू भी सही है। अड़ै के करण लाग रही है अड़ंगा में? सब्जी तोड़न आई थी, और तो के करूँ थी? सब्जी तोड़ ली होगी, कोडाना की आ रही है यार, घरां भी संभाल लिया कर किमे, काम धाम होगा किमे। घेर का काम करके आई हूँ, अर फेर आड़ै आगी, मखा सब्जी ले चालूँ शाम की तोड़ के, के बात होगी? अरे बात के हो थी, मेहमान आए बैठे हैं तेरे घरां। मेहमान? कौन आ गया घरां? भारत के प्रधानमंत्री गेल तो अपने लिंक सै नी, वा पूनम आ रही है, किमे यार रोटी टूका, चाह पानी किमे बना देंदी। पूनम बेबे आ रही है बिना बताया, किमे बात तो नहीं होगी? भाई बात बूत का तो मन्ने बेरा नहीं, पर मन्ने तो न्यू कहती ठीक ठाक है सब किमे। बाकी लाग गया मन्ने, वा छोरी है इसी है यार, पाड़ ते वाड़े करे बिना काम ना चले उसका, राजी खुशी के आ करे वा। कोई ना, चलो मैं चाल के पूछूंगी किमे बात सै ना। बाकी ये काम अच्छे तो सै कोनी उसकी, जे लड़ाई करके आई होगी तो बिना बात ना पंगे हो जाएंगे। आड़ै खड़े खड़े दिमाग लड़ाए जावां अपने, सौ विचार बनेंगे, चार तुम बताओगी, चार मैं बताऊंगी, बात किमे पावां ना। बाकी मन्ने न्यू कहती ठीक ठाक आ रही है। अच्छा, फिर मैं न्यू कहूँ थी, जब बेबे भी आ गई, माँ भी आड़ै काम करण में, तो मैं जा आऊँ के दो चार दिन गाम? पागल हो रही है के? मैं के करूँगा आड़ै? जी लाग है, दोनों हो रही हैं, दो बोट हो रही हैं, राक्षसाणी ढाल, एक न्यू उंदे बोलेगी, एक न्यू उंदे बोलेगी, खा जाए मन्ने तो। फिर आपने रोटी खाणी है, फालतू बातें ना करनी, अपना आप सब यार, सही हो जाएगा। फिर चली जाइए ना, मैं फिटवा लूंगा तन्ने। और इस बार मैं भी ससुराल का शक्कर घी बूरा खा लूंगा। एक दो दिन लेके जाओ, उल्टी ले आओ, बस मैं फिटवा लूंगा। दो चार दिन कदे छोड़्या भी करो, मेरा भी जी करे है, मेरा भी भाण भायलियां ने मिलण ने जी करे है। तो कोई ना, फिर चली जाइए, किब जाएगी? जाण की तो मन में अर न्यू कहती साग तोड़ रख्या है, कित सै? अरे देखूं थी के लेके जाऊं, पालक लेके जाऊं, मेथी। मतलब मुंह डर लाग रही थी आड़ै। हाँ। ये नींबू भी खराब हो लिए, इनमें भी स्प्रे मारना पड़ेगा, कीड़ा लग गया इनमें। एक काम बताऊं, इन सारा ना आप तोड़ लो और बाजार में बेच आओ, इन 200-400 रुपये मिल जाएंगे। अच्छा, तो फिर इन नींबुआं तै के काम चलेगा? न्यू करिए, 5-7 किलो मूली और पाड़ ले, हो ले मेरी गेल्या गेल्या, अर एक ले ले रेहड़ी, फिर उसमें बैठी बैठी रुक्के मारे जाइए, ले लो मूली, ले लो नींबू। फिर पाड़ ली सारी? हाँ, तो मौका पड़्या है, बाट क्यां की है? आसमान तै आई परी कोए लागे सै, देख तन्ने भूख प्यास दूर भाजे सै। कर दे न केस मेरा सोल्व, तेरे नाम के बाजे ढोल, जादू टोणा करगी रे। नशा तेरी आंख्यां में सै बहुत, देख बिन पिए चढ़गी रे। गोरी तेरे प्यार में छोरे की देख कती रेल बनगी रे। हाँ, हाँ। ए, इब्बे तो आड़े ही हूँ मैं। फिर तू आ जा ना। अच्छा, ठीक सै, मैं आ जाऊँगी। पूनम। ठीक सै। हाँ माँ। बेटा, मेरी कमर में दर्द हो रहा, करड़ा, बेरा कोनी के हो माँ, के हो गया? बेरा कोनी बेटा, काल डॉक्टर के भी गई थी और डॉक्टर ने बोला रेस्ट करियो। फिर तू काम के क्यों लाग रही है भाभी घर की? बेटा, तन्ने तो बेरा है तेरी भाभी के दिन चढ़ रहे हैं, जा मारी, फिर भी वो काम घणा ही करे है। तू ये झाड़ू कर दे बेटा। मैं? माँ, मन्ने तो पूजा धोरे जाणा था, वो बेचारी कई दिन हो गए ना मिले उससे, तो। ए, पूजा धोरे बाद में चली जी, मैं कह दूंगी छोरी ने, ले। अच्छा। आए, बेरा कोनी के आग लागी है कड़ में रे। मन्ने काम करना पड़ेगा। आए। माँ सुन तो। काम तो बस्ती तो एड़े आई थी, यो एक काम मेरे हाथ में फिर थमा दिया। कोना हो मेरे तै काम, इसतै बढ़िया तो मैं अपने ससुराल ही चली जाऊंगी। पूनम। आई, आई माई। आई। ये क्या हो गया माँ? ये बैठक का पोछा मार के आई हूँ। मार दिया ना? हाँ, बैठक का तो मार दिया बेटा। हाँ। रसोई का और भीतरले कमरे का रह रहे। माँ, इब्बे इब्बे बर्तन धो का यू कूड़ा लगा रख्या बर्तना का, इतने सारे कै एक दिन का इकट्ठा कर रख्या है। आए, के बात होगी फिर मांज दिए तो? इसमें कोई दिक्कत थोड़ी ना है। और तेरे जितने बालक अगर काम तै हार मानेंगे तो मेरे जिसा क्या हाल होगा? अर बेटी, न्यू कहा करे, बाहण बेटी दोनों पीहर में काम करती अच्छी लाग्या करे। ए तो माँ, सासरे काम करूँ ही ना हूँ, 2-4 दिन खातर आई हूँ, न्यू सोची ले आराम करूंगी, पर तने तो एड दुगना। मेरी बात सुन, देख, मेरी तो कमर में दर्द हो रहा है, और तेरी भाभी, तने बेरा है, उसके दिन किसे चाल रहे हैं, तो जा मारी बेटी, थोड़ा बहुत हाथ तन्ने लगवाना पड़ेगा, और जिसी 2-4 दिन सै बेटी करवा दे। माँ, बात तो तेरी सारी ठीक सै, पर तू न्यू तो देख, इतना काम तो मैंने कदे सासरे में भी ना करया, जितना तू एड़े करवाण लाग रही है। तेरे रंग ढंग देख के मने ऐसा क्यां तै लागे तू काम ए ना करदी। फिर तू मने एक बात बता, उड़े थारा काम कौन करे बेबे? काम? काम तो मैं ही करूँ माँ, और थोड़ा बहुत मेरी सासू भी करवा दे है। घणा काम ना करवाया कर उसते। ना, ना। तने बेरा सै देख, बुढ़े हाड होगी, खामखा में किमे दिक्कत आगी ना, तेरा ही नाम आओगा। नाम तो क्या होता माँ, खुद लागी रहो है, न्यू कहे बुढ़ापा में हाथ पा चालते रहेंगे, मैं थोड़ी ना कहूँ काम की। फिर हाथ पा चालते रहो, उसने कीर्तन में भेजा करे। कह्या करो, वो जो कीर्तन चाले ना मंदिरां में, उनमें चली जाएगी, मैं भी तो जाऊं सूं। और तेरी भाभी दबड़ दबड़ काम करे, आगे आगे मेरे। चल ठीक सै, मार ले बेबे पोछा भीतर का। हाँ, पर हद कर दी माँ ने भी, इतना इतना काम करवाया कर अपनी बेटी पे। इसतै बढ़िया तो मैं अपने सासरे ही ठीक थी, कम से कम दो बात सुना देती और आप पे करण लाग जाती फिर काम। न्यू करूँ हूँ, उल्टी चली जाऊँ हूँ। एड़े तो मन्ने दिखता कोनी ढंग, सारे दिन काम का लगाए रखे है, जाना ही पड़ेगा। पोछा तो लगा ही दूँ, कोनी लागे छोड़ना। पूनम, एक गिलास पानी ल्या दे ना। परां ने धरया, ले लो। यार, मैं थक रहा हूँ, ऑफिस में तै आया हूँ। तो मैं भी थक रही हूँ, मैं भी घर का काम करके बैठी हूँगी ना। यार, तेरा मेरा काम एक सै के, मैं सफर में आया हूँ यार। एक दिन घर का काम करके देखो, जब बेरा पाटेगा। सारे दिन नौकरानी की ढाल लगी रहूं घर में, फिर भी मेरी कोई इज्जत कोना। ये इज्जत वाली बात कित तै आगी भाई? यार, ऑफिस में मेरी बॉस की लड़ाई होगी, जब मेरे दिमाग बंद हो रहा है, और तू पानी ल्या दे। हाँ, तो फिर लड़ाई होगी तो इसमें कौन सी बड़ी बात सै? छोटी मोटी बात होती रहा करे कंपनियां में। छोटी मोटी बात होती रहा करे ना, भागवान, सच्ची बताऊं हूँ, दिमाग फजल ना करे। तू पानी गिलास प्या दे और फिर मैं सोऊंगा थोड़ी देर। तो सो जा, सोण जावेगा जब पी लिए जा ताणी, कितनी दूर सै। तेरे तै पानी नहीं लिया जा रहा। तो तू अपना आप ना पी सके? मेरी बात सुन ले, तेरा बाप ने नौकरां ने छोड़ राखी मैं एड़े। तूने मेरे पै ठा दिया। इब देख, भाज के ना रही, अपने घर फोन करूंगी और आज जाऊंगी, तलाक लेऊंगी मैं तेरे ते। तलाक? हाँ, तलाक। जब बेरा पाटेगा तने, क्यूकर हाथ ठाया करे। यो लिवावेगा पाणी। थम तो नाक से लकीर ना खींच दो ना, तो मेरा नाम भी पूनम ना है। पूनम, छोटी छोटी बातां खातर है ना, ये शब्द लेणा बहुत गलत बात सै। ये छोटी बात सै? हाथ ठाण लाग रहे मेरे पे। तो तू किस ढाल बोलण लाग रही मेरे तै? सही बोलूं हूँ, गलत ना बोलती। पाणी आप भी पी सके थे, पर ना, थमने तो मेरी गैल बकवास करनी ना, मैं बैठी अच्छी ना लागूं। तन्ने अपणा बोलण का तरीका देखा था, किस ढाल बोलण लाग रही तू? बोलण में मन्ने कौन से तेरे तीर मार दिए, सही बोलूं हूँ। अरे तू लुगाई है, घणचक करे, इब भी तेरे बात समझ में नहीं आ रही के? सारी समझ में आ गई, और तू भी समझ ले। तेरा यो थप्पड़ और तेरे यो तेवर मैं कोनी झेलूं, बहुत झेल लिया। आज से तेरी मेरी राम राम, तू अपणे घरां रह और मैं अपणे घरां चली जाऊंगी। और रही बात तलाक की, तो तलाक के कागज तेरे घरां पहुंच जाएंगे, चुपचाप साइन कर दिए। वाह, तलाक लेण का बड़ा चाव चढ़ रहा तेरे। के बात है, कोई नया यार मिल गया के? अपनी जबान पर लगाम दे ले, मेरा कैरेक्टर पै आंगली ठाण की जरूरत ना सै। बाप ए मरया होगा, भाई इब्बे जीवे सै, नाकां में इसी सूतली पो देगा, समझ में नहीं आवेगी, जेल में चक्की पिसवा दूंगी। चाला पाड़ दिया लुगाई। अरे एक पाणी गिलास ए तो मांग्या था, तन्ने इतना बड़ा मुकदमा छेड़ दिया। पाणी गिलास ल्या दे, ये बात ना होणी थी। कोन्या ल्याऊं, और इब कती ना लेके आऊं। एडी से चोटी तक का जोर लगा लिए, इब तू मेरे पे काम ही करवा के दिखा दे। अरे क्यों लोगां तमाशा दिखाण लाग रही है? तमाशा तो दिखाऊंगी, इब दिखाया के सै? थारी जै रैली ना काढ दी ना तो मेरा नाम भी पूनम ना है, बता दी सै। बहुत दिन हो गए थारे, पर थारे समझ में थोड़ी ना आवै सै। किम्मे ना रहना बातां में, मान जा तू। कोन्या मानूं इब, बात बहुत आगे जा ली, इब तो तलाक पक्का होकर रहेगा। चलो कोई ना, यो काम भी करके देख ले, जो किमे मन में हो ना, सब किमे काढ ले। मेरा तो किमे होणा सै होणा है, डिवोर्स ले होगी। बहुत हो लिए थारे ड्रामे, रोज का सांग मेरे तो बर्दाश्त ना हो। हाँ माँ। के बात होगी, क्यां तै लड़न लाग रहे हो तुम? बात भी मेरे तै पूछे है, तन्ने सारा बेरा सै माँ, के चाल रहा है इस घर में के ना। मन्ने के बेरा बेबे थारी बातां का, तम क्या बात पर जिदण लाग रहे हो? मेरे पे हाथ ठाया तेरे बेटे ने, और आज ना रोज का यो ही सांग सै, मेरे बर्दाश्त ना होवे। हाथ ठाया है? न्यू बिना बात तो हाथ ठावे कोनी। हाँ, बिना बात क्यों ठावेगा? मेरी गलती सै, मैं ही किमे बोली हूँ उल्टा सीधा करे, मन्ने हाथ ठा दिया होगा ना। फिर बेटी कोई बात ना, बैठ के सुलझा लेंगे इस बात ने। न्यू छोटी छोटी बातां पर घर छोड़ के थोड़ी जाया करें। ना माँ, छोटी मोटी बात कोनी, कोनी सुलझे इब। मैं चाली अपणे घरां, अपणे बेटे का दूसरा ब्याह करवा दी। बेटी, धणी बीरां में न्यू ही चालती रहा करे, मैं बात करूंगी राज तै। हो रही सै बात बूत माँ, और थमने जो बात करनी है कर लियो, पर मैं ना रुकूं इस घर में 1 मिनट भी। देख, दुनिया तमाशे देखेगी। ये दो जोड़े हाथ माँ, मन्ने ना रोके आज। क्यूकर समझाऊं इन्ने? माँ, सौ बातां की एक बात सै या, मैं लूंगी तलाक, कोनी जाऊं उस घर में। तो बेबे, तलाक लेण आला तो कोई समाधान कोनी होया ना। तो भाभी, तू के चाहवे है, घुट घुट के मरूं के मैं उस घर में? छोटे छोटे रोले सबके घरां में हुए हैं, किसके ना होती तू तू मैं मैं। भाई, छोटे मोटे कोनी, उनकी तो हद पार होती जा रही है, मेरे पे कोनी रहा जा उस घर में 1 मिनट भी। तो बेटा, जब छोरी कहण लाग रही सै, तो किमे ना किमे बात होई होगी बड़ी। तो माँ, सब दिन का कलेश, नू बता, एक आधी बात हो जाया करे घर में, पर पूरे दिन उनका घर का कलेश ही ना मिटता। नौकरानी बना रखी है। तो फिर इतना बड़ा फैसला लेओगी के तलाक लेओगी? हाँ, बिल्कुल लेऊंगी। बिल्कुल लेऊंगी। अरे माँ, तू आज तो बीच में बोले ही ना, तूने बहुत मेर ले ली इसकी। क्यों, क्यों ना बोले? तो भाई, इसने पिटवांदी रहूं के? ना माँ, आड़े ही बिठा ले और हमने घर ते बाहर काढ दे, जब तो सही रहेगा। के बात भाभी, अब थमने मैं भारी होगी के? ना। मेरे दो टूक भारी हो गए। तने कोई फांसी ना तोड़दा छोरी, रह ले इब्बे भी किमे ना फायदा। देख ले माँ, के करना है तने, उस घर में तो मैं जाण ते रही, मरना मंजूर है मन्ने। कोई बात ना बेबे, एक बार बटेऊ आ जा है, फिर समाधान आपे हो जाएगा। के बात सै के ना, हमने भी तो बेरा लागे। आ जाए मतलब? फोन करा के उस धोरै, आण लाग रहा है, 2 घंटे। तने फोन कर दिया मेरे तै बिना पूछे, तने अपनी भाण पे यकीन कोनी, उस पे यकीन है। तो फिर आए पाछे एक काले की बात सुन के किसकी मानना सच्ची? आ लेने दे उसने। तो मैं झूठ बोल रही हूँ के भाई? ये तो के बात होगी, आ जाण दे, बेरा पड़ जाएगा उसमें भी के कमी सै। तो आड़े ना मान रही किसे की, ले आए गए। के बात होगी? न्यू चाणचक क्यां तै बुलाए फोन करके? बात आपने के बेरा कोनी जी। एक बात बताओ थम, या बसाणी है कि ना बसाणी थमने उस घर में? माँ, मन्ने के कर दिया? सारे बीज बोएड़े थारे ही सै। लांदे लाग गए ने, बात सुनी, पूछी, चाह पानी की पूछा रे, घर आए और आदमी ने। पूछ राखी सै, जे इसे लायक होते ना तो उस घर ते पाठा के ना आती मैं। अपनी जबान ने डाट ले एक बार तो। पूनम, हमने के कसर छोड़ राखी है? सब क्यां की तो मौज है, काम तो तेरे पे हम करवाते नी, अर फेर भी तू ओड़ फैसला लेण लाग रही है। बिल्कुल सही फैसला ले रही हूँ मैं माँ, बहुत पहले ले लेना चाहिए था यो फैसला तो। नौकरानी बना के रख राखी हूँ थमने तो मैं, कदर ही कोना मेरी। तो छोरी ब्याह राखी है, घरां रह के तो काम भी करना पड़या करे। अर रिश्तेदार, के बात हुई है, बात तो बता किमे। इतनी आड़े ती नौबत आ गई, इतनी बड्डी बात होगी। तो बात मैंने बता चुप हो जा ने। इब के बात पूछनी? फिर अगले भी तो आ रहे हैं, बात कोनी करण दे तू किसे ने। किसने बुलाए हैं? राजी कोनी, किसे की सुन तो ले। भाई, ये इस घर में बुलाए किसने? समझाओ। मन्ने बुलाए हैं। अर के बात हुई रिश्तेदार, एक बार मन्ने बात बताओ। रिश्तेदार, कोई बात ना थी, मैं ऑफिस तै आया था, थक्या हारया, मन्ने इस कने पाणी गिलास मांग्या, इसका जवाब यो था कि मैं थारी नौकरानी ना लाग रही। बस जी, मेरे किमे समझ में आई कोनी, मन्ने इसके थप्पड़ मार दिया और उस चीज़ की मैं माफी मांगू हूँ जी, वा मेरी गलती होगी। मन्ने एक बात बता दे, तेरे बाप का घर दूर था अक वो पाणी का पेंडा दूर था? तो भाई मैं के करती, मेरी के कोई इज्जत कोना इस आदमी ने। इज्जत? मतलब जिसके तू ब्याह राखी है, उसने तेरे थप्पड़ मार दिया तो तेरी इज्जत घट गई, तेरा मान सम्मान घट गया। अर जो तू इतने गाम पार कर कर इस गाम में आ गई और तलाक की बात करे, तलाक लेकर आड़े बैठ जाएगी, तेरे बाप की, तेरे भाई की इज्जत का तन्ने माड़ा भी ख्याल नहीं करया। म्हारी इज्जत रे। भाई। शाबाश। क्यां का भाई, के भाई? क्यां ने नाट्या मैं तन्ने? एक बार फोन करा दी, मैं खड़्या पाया करता। झूठे भी कह देंदे किमे, पर ना, तन्ने तो कदर ही कोनी। भाई। माँ ने कह दी, तेरे चाबी भर दी और मान ली इसकी सारी बात। माँ की कोई गलती कोना, सारी गलती मेरी सै। और तन्ने कम शब्दां में बहुत बड्डी बात समझा दी मेरे ती। सारी बात समझ में आ गई मेरे, सारी गलती मेरी है। मन्ने ही अपने रिश्ता की कदर ना थी। स्याणा, हो सके तो मन्ने माफ कर दो। माँ, माफ कर दे मन्ने, तेरी गैल भी मन्ने बहुत बुरा बर्ताव करया है। पूनम, जै इब उस घर में जावे है, तो बहू नहीं बेटी बन के जाइए। और जै यही चिलत्तर फेर करती हो, तो बेशक तो ना जावे, क्योंकि रोज रोज तमाशे पंचायत म्हारे तै भी कोनी करे जावे। ना भाभी, इब चाहे ये मन्ने काट के दाब दे उड़ै, मैं इस घर में उल्टी नहीं आऊंगी। इसे ना है, रग रग तै वाकिफ हूँ, दाऊ हांडे फिरे थे, जब जाके तेरा रिश्ता करया था, न्यू ना अक बहू किते देख अर धका दी। राज ने मैं आच्छी ढाल जाणू हूँ। और के कहती, मारे पीटे है, या बात तो मेरे जब समझ में आ गई थी। ना भाई, किसी ने हाथ ना ठाया मेरे पे, सारी गलती मेरी है, झूठ बोली थी मैंने। और माँ, मैंने जो कुछ भी बात बताई थी इनके बारे में, सब झूठ बोली थी। सुन लिया माँ, देख लिया, नतीजा भी तेरे स्यामी है री। माँ, मैं काम तै कट्या करती, काम तै बचण की मारी ये सब झूठ बोले। माफ कर दे माँ मन्ने। गलती सारी इसकी कोनी बेटा, गलती मेरी भी रही है, जो मन्ने इसे सह दी है। और न्यू कह्या करें, माँ बाप घर ने बसा भी सके हैं और उजाड़ भी सके हैं। और मन्ने तो इसका साथ देकर न उजाड़न वाला काम कर दिया था। पर बेटी, तेरे आगे हाथ जोड़ूं हूँ, आज के बाद तेरे घर में लड़ाई झगड़ा हो ना, तो उड़े ही रहिए, आड़े ना आइए। ना माँ, अब मैं राजी खुशी अपना घर बसाऊंगी, शिकायत का एक भी मौका ना देऊं माँ। चल आई। ना जी, न्यू क्यूकर जाओगे? बैठो, मैं चाय बना ल्याऊं हूँ, फिर चले जाइयो। घर ना न्यू छोड़ के आए हाँ। तो कोई बात ना रिश्तेदार, कितना चोर बड़दे घर में तो। बैठ जाओ। चलो। माँ, रोशन सब। आज पूनम मेरी गैल तैयारी करवा।